ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हर तन की जान मन की जाने, हर जान चीत चोरी। हर वह साहब से क्या छिपावे जिनके हाथों में डोरी। हर रहिया निहारे सिसिया, हर धई के ध्यानवा कहिया लयब गुरुजी। हर रहिया निहारे सिसिया, हर धई के ध्यानवा कहिया लयब गुरुजी। हर कहिया लयब गुरुजी हमरो या गानवा कहिया लयब गुरुजी। हमरो या गानवा कहिया लयब गुरुजी। हमरो या रहिया निहारे सिसिया, भाई के ध्यानवा कहिया लयब गुरुजी। रहिया निहारे सिसिया, भाई के ध्यानवा कहिया लयब गुरुजी। हमरो या गानवा कहिया लयब गुरुजी। हमरो या गानवा कहिया लयब गुरुजी। वाह! जय हो, जय हो। इतना ही नहीं, भजन यदि आप प्रेम से गाते हैं, भजन आराम की चीज है। भजन और भोजन अस्थाई से करना चाहिए। मान लिया जाए हम भजन गा के भगवान के शरण में जा रहे हैं, और शरण में जाने के लिए आपको वेशभूषा होना चाहिए। जिस तरह भिखारी दर दर में जाकर भिक्षा मांगते हैं तो किस भेष में होते हैं? वो भिखारी का ही रूप में होते हैं। यदि जूता मौजा पहन के भीख मांगने जाएंगे तो भीख नहीं मिलेगा। मनवा में भक्ति भावे जग से हो लागल। हाँ, तोहरा ला शिवा गुरु हम भइनी पागल। यदि बहन पगलाना है तो गुरु के लिए पगलाइए। यदि पगलाना भी है तो गुरु के लिए पगलाना चाहिए। देखिए कितना सुंदर भाव लिखा है। तोहरा ला शिवा गुरु हम भइनी पागल। इतना ही नहीं, यदि किसी मेहमान के हम बुलाते हैं तो पहले क्या करते हैं? घर पूरा नीप के चमका देते हैं। नहीं तो गुरु के बुला रहे हैं तो देखिए भाव में लिखा है, जगमग जगमग करे, जगमग जगमग करे हमरो भावनवा कहिया लयब गुरुजी। हमरो या गानवा कहिया लयब गुरुजी। हमरो या गानवा कहिया लयब गुरुजी। इतना ही नहीं, बहन कह रही हैं कि जब तक हम जिंदा रहेंगे आपका ही चर्चा को प्रचार करेंगे और बढ़ाएंगे। घूम घूमि करब हम हो परम शिवे चर्चा हो। घूम घूमि शिव गुरु नामा के बटल हम हो परचा हो। घूम घूमि करब हम हो परम शिवे चर्चा हो। शिव गुरु नामा के बटल हम हो परचा हो। रात दिन देखिल गुरुजी, रात दिन